टमाटर भाई का हाल बा? आय टमाटर भाई तहार तो भाव बड़ी ज्यादा बा। काहे ऐसे उदास बैठल बारा? आय बोला ना। हाल तो ठीके बा। तू काहे ला चियर तरह? ना देखनी हनु कि हवा में उड़े वाला आ जमीन धके काहे बैठल बा। जौना के भाव होता ना ऊपर चढ़ल आज इतना नीचे काहे गिरल बा। सब समय समय के बात है। न तो तू का हंसता? समय समय के बात ना है ए टमाटर भाई। तू कुछ ज्यादा ही धधा गिल रहा। अब तू अपना जगह पर आ गइल बारा। जौन पहले भाव रहे वही भाव में तू आ गइल बारा। तू हो धधा, तहरा केहू धधाए खातिर मना कइले बा। तू काहे नहीं धधा था बताओ ना। देख टमाटर भाई, हम जमीन से जुड़ल आदमी हैं। आए जमीन से जुड़ल आदमी कहियो गिरेला ना। जे थोड़ा समय धधा जला आ तार के पेड़ पर चढ़ जाला तब बुझ जइहे नु कि हवा बहाल तक कहाँ फेंकाल ओकर कोनो पतो ना चलेला। अब समझते बारा हम का कहे चाहतानी। तू हमरा के धधाई के बात कहला हा कि तू हो धधा। हम धधाएम ना। हम तारा साथे रह हमेशा रहे। याद कर उ दिन जमुना घड़ी तहार भाव चढ़ल रहे पनीर से ऊपर। हम गए रही कनी का टमाटर भाई का हाल बा तू का कले रहा। हट हट हमरा से हाथ में मिला। अब हमार वैल्यू कुछ ज्यादा ही बा। हमर लेवल बढ़ गए। ए टमाटर भाई तहार लेवल बढ़ गए। आज तहार लेवल कहाँ गए? नीचे आ गई। हमरा कहत रह धधाए के तो बात सुन ला। ए टमाटर भाई हम धधाएम ना। हमार भाव बढ़ी। इ त सावन के गनीमत माना कि हम तनी नरम रही। अब भादो आ गई। सावन काल से परसों में खत्मे हो गई। अब देखिए सावन के बाद हमार भाव ऊ चढ़ी कि का कहे। लेकिन हम धधाएम ना। लोग हमरा के आराम से रहे। एगो और बात बता रही टमाटर भाई, जौन तहरा अंदर अथी रहे घमंड कि हमरा के बड़का बड़का लोग चाहता। बड़का बड़का लोग के घरे ही हम जाए बिन बकर के यहाँ ना जाए। तो एगो बात सुन ला टमाटर भाई, हम कितना बढ़ जाए हमार रेट कितना बढ़ जाए तहरा बराबर हो जाए न। तो एगो नीचे से नीचे के लोग रहे वो हमरा के खाई। लेकिन तू तनी सा बढ़ जीब तो लोग तहरा के ना पूछी। एगो बात जान ला, समाज बड़का आदमी से ना चलेला। समाज में हर तरह के लोग रहेला। हम तरह से हाथ मिलावे कर नहीं तो लगला हाथ छुड़ावे। ए प्याज तर भाव का हमर भाव देख जमीन से ऊपर चल गई। तो ठीक है कहले रहा। तो जमीन से तो ऊपर चलिए गए रहा। लेकिन आज तू जमीन के नीचे जा रहा बरा। तहार रेट का हो गई तू समझा तारा। भाई हमरा सब समझ में आ गई। अब हमरा के रोई का साथ रहला के बहुत फायदा होला। देखो अब मत रो, हमरा सब बुझाता। कैसे लागल प्रयास रहो सबके हंसावे खातिर हम एक छोटा सा प्रयास करनी है। क्योंकि देखिए दुनिया में हंसल सबसे बड़ी चीज बा। तो प्लीज चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब करल मत भूले। आ थोड़ा खिला दी हंस दी। बाय बाय। फिर आवत नहीं एगो नया कॉमेडी लेके। बाय।